बोला बोला छठी मैया की पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के 4 दिन से भूखल देहिया बसूखल लड़तिया बिया उता खतरा से पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के झालर बत्ती से घाटो सजाई भिजा करब छठी माई के पूजाई झालर बत्ती से घाटो सजाई भिजा करब छठी माई के पूजाई सफल बनाई माई जतरा के भर दिना बाजी न के अचरा के पूरा कर छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के पूरा कर छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के पहिला अरग देहब सझिया के बेरा दूसरा देह माई होते सवेरा पहिला अरग देहब सझिया के बेरा दूसरा देह माई होते सवेरा दूर करी माई एक लफड़ा के भर दिना बाजी न के अचरा के पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के 4 दिन से भूखल देहिया बसूखल लड़तिया बिया उता खतरा से पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के पूरा करा छठी मैया असरा के भर दिना बाजी न के अचरा के रिकॉर्डिंग बाय महालक्ष्मी म्यूजिक ढोईघाट दरभंगा।